कइसे रे टूरा, 3 महीना ले स्कूल के फीस जमा नइ करे हस? काबर नइ भरे हस बे स्कूल के फीस? फीस के का हे सर, आज नहीं त काली जमा हो जाही। आज काली? अबे तोर फीस ह 3 महीना ले बाकी हे। हमरो मन के फिकर कर ले कर, तुहरे फीस ले तो हमर वेतन मिलथे। त मोर फीस नइ दे ले कोन से मार तुंहर घर में भूखमरी छा गे हे गुरुजी? अबे भूखमरी छाय चाहे मत छाय, फीस तो दे ल पड़ही। तोर बाबू से बात करों। ए गुरुजी, बाप पे मत जा, मैं खुद अपन बाप पे नइ गे हों। आय, का मतलब? मोर मतलब, बाबू से बात करे का जरूरत हे गुरुजी, मोर से बात कर ना। एक बात बता, 3 महीना ले फीस नइ जमा करे हस, तोर घर में फीस जमा करे बर पइसा तो दे होही? हव, बिल्कुल दे रिहिस। त कहाँ करे बे पइसा ला? खा डरे हों। हैं, खा डरे? हव गा, खजानी खा डरे हों। हैं, साले तोला फिकर नइ हे, स्कूल के फीस जमा नइ हे, अउ पइसा ला खजानी खा डरे। मोला काबर फिकर होही गुरुजी, ओकर फिकर तैं कर। हैं, तोर फीस के फिकर मैं काबर करहूं बे? गुरुजी, ओ दिन मैं तोला गार्डन में इंग्लिश वाली मैडम सन हाथ में हाथ धरे घूमत देख डरे हों, अउ फोटो घलो खींच डरे हों। मस्त फोटो आ हे गुरुजी तुंहर दूनों झन के। अब तैं खुदे समझदार हस, अउ शादीशुदा घलोक हस, त देख लेव आगे का करना हे। का करना हे? मोर फीस माफ, नित बीबी के हाथों साफ। अरे अरे बेटा, तैं तो मोर लइका हरस रे, तैं तो मोर चुन्नू मुन्नू हरस, तैं काबर फिकर करत हस फीस के? तोर कर पइसा नइ हे, मैं भरहूं तोर फीस, तैं चिंता झन कर। अब आइस ना लाइन में। कहाँ हे वो नमक हराम टूरा हा? कहाँ हे? अरे अरे, का हो गे ओ मैडम? कोन हरस तैं हा? मैं हा मंटूरा के दाई हरों। अरे त का हो गे ओ मैडम? काबर अतिक भड़कत आवत हस? कहाँ हे वो छिछोरा टूरा हा? आज जात मोर टूरी ला लाइन मारथे, आज तो ओकर आँखीच ला कोचक दूहूँ। अरे कोन टूरा वो? नाम गाँव ला बताबे। अरे वो जुटहा टूरा के नाम समारू हरे, कहाँ हे? आज तो ओकर गतर ला निकालथों। अरे वाह, अब अइसना मौका मोर हाथ में, मोला ब्लैकमेल करत रहेस ना, अब बताथों तोला। ए दे तो समारू खड़े हे मैडम। अच्छा बेटा, तैं इही कर खड़े हस। कइसे रे खपर चट्टू, मोर बेटी ला लाइन मारथस? तैं तो सकल से लफुट बदमाश दिखत हस। आज तो तोला पीट पीट के तोर चमड़ी उधेड़ दूं। अरे नहीं नहीं सासू माँ, अरे मोर मत बल। आंटी जी, मैं तो सिर्फ सकल से बदमाश दिखथों, फेर मैं एकदम शरीफ नन्ना मुन्ना लइका हरों। अरे तैं इंसान के नहीं, शैतान के लइका हरस। मोर बेटी ला लाइन मारथस रे खपर चट्टू। जानस नहीं मैं कोन हरों? मोर पारा के गुंडी हरों, गुंडी। आज तो मार मार के तोर जान ले लूहूं। अरे नहीं नहीं सासू माँ, मोर मतलब आंटी जी, मोला मार देबे त तोला फांसी हो जाही, तहन मोर लइका मन कोन ला नानी नानी कही? का कहे रे खचाड़ी, अब तो तैं नइ बाचस, रुक। कइसे बेटा, मजा आइस रे? अउ गुरुजी ला ब्लैकमेल करबे?